जय जगन्नाथ सांग माने आपण समस्ते जानिछंती एबे कार्तिक मास चलिलाणी। तो हे कार्तिक मासरे आमे केमिति अधिक पुण्य अर्जन करिपारिबा आसंतु एही सुंदर भिडियोटी रे कार्तिक मासर किछि जरूरी जानिबा कथा एवं टिप्स गुड़िक जानिबा एवं एहा मध्य पालन करिबा। नंबर 1 कार्तिक मास हेउछि पुण्यर मास। एही मासरे कार्तिक व्रत पड़ी थाए। एही व्रत पालन करुथिबा व्यक्ति माने हविष सेवन करी व्रत पालन करिथांती। नेक्स्ट कार्तिक व्रत को जेउ माने निष्ठार सहित पालन करिथांती तांकु अनेक पुण्य मिलिथाए। नेक्स्ट पुण्य कार्तिक मासरे आमिष सेवन करिबा उचित नुहे, कारण एही मास हेउछि पुण्यर मास। एही मासरे जदि आमे कोनोसी जीव हत्या करिबा तेबे एहा आमर बहुत पाप होइथाए। गोटे जीव को आमे मारुचे तो आठारु बड़ पाप आउ कौन होई पारे एही मासरे। जेहेतु आमे एही मासटी पुण्य करने को चाहूँचे तो एही मासरे आमिष टोटाली छाड़ी देबाटा उचित। आमिष खाइबा द्वारा पाप होइथाए। कथारे अछि पुण्य मासरे बग मध्य आमिष खाइ न थाए। नेक्स्ट कार्तिक मासरे काहाको गाली देबा, काहार अपमान करिबा किंबा कटु कथा कहिबा एवं मिछ कहिबा मध्य उचित नुहे। एहा करिबा द्वारा आमर बहुत बड़ पाप होइथाए। नेक्स्ट एही पुण्य मासरे दान धर्म करिबा उचित। प्रत्येक दिन सकाळु उठिबा परे स्नान सारिबा परे तुलसी मांकर पूजा करिबा एवं लक्ष्मी नारायणंकर स्मरण करिबा किंबा लक्ष्मी नारायणंकर पूजा करिबा उचित होइथाए। एइथरु आमको बहुत पुण्य मध्य अर्जन होइथाए। नेक्स्ट एही मासरे विशेष करी लक्ष्मी नारायणंकर पूजा करिबा उचित एवं माँ वृंदावतींकर विशेष पूजा करिबा मध्य उचित। काहेकि ना माँ वृंदावती आपण समस्ते जानिछंती माँ वृंदावती हेउछंती जोठी आपण वृंदावती को संतुष्ट करि पारिबे तो सेठी आपणको लक्ष्मी नारायण निश्चित भावे मिली पारिबे। तेणु सकाळ संध्यारे घीयर दीप जालिबा वृंदावती पाखरे बहुत भल एवं शुभ मध्य होइथाए एवं आपणको पाई मंगल मध्य होइथाए। चेष्टा करिबे आपण एही कार्तिक मास सारा माँ वृंदावती ठारे दीप जळेबा पाई। नेक्स्ट पंचुक 5 दिन जेउ माने व्रत रखी थांती से माने हविष सेवन करती। पिता कषा आमिष पियाज रसुण किछि सेवन करती नाही। मने रखंतु जेउ माने मास सारा एही हविष माने रखी व्रतटी रखी न पारिबे तेबे से माने जो पंचुक 5 दिन ता पूर्वरु पंचुक जो 5 दिन आसे सेही 5 दिन जाक आपण माने एही पियाज रसुण आमिष छाड़ी एही व्रत रखी पारिबे। एहिथिरु मध्य एही 5 दिन व्रत जदि रखुचंदी तेबे आपणको मध्य पुण्य फल निश्चित मिलिबो। नेक्स्ट एही पुण्य मासरे माटी हांडी रे खाद्य प्रस्तुत करी कदली पत्र रे खाइबा अधिक शुभ होइथाए। मन को शांति मध्य मिलुथाए। माटी हांडी रे खाइबा द्वारा आपण मन शांति एवं कदली रे मध्य मन शांति। तेणु मते सांग माने कमेंट रे जणांतु एमिति केउ माने करूछंती एवं कदली पत्र रे केउ केउ माने खाउछंती मते निहाती गोटे कमेंट रे जणेबे। नेक्स्ट एही मासरे भोर 4टारू 7टा मध्यरे स्नान करिबा अधिक शुभ होइथाए।
ନିଜକୁ ପବିତ୍ର କରିବା ପାଇଁ ହେଲେ ପାଣିରେ ଅଳ୍ପ ଗଙ୍ଗା ଜଳ ପକାଇ ସ୍ନାନ କରିବା ଅଧିକ ଶୁଭ ହୋଇଥାଏ। ନେକ୍ସଟ, କାର୍ତ୍ତିକ ମାସରେ ସକାଳର ପୂଜା ସକାଳ 8ଟା ମଧ୍ୟରେ ସାରିବା ଉଚିତ। ଯଦି ଆପଣ 6ଟା କିମ୍ବା 5ଟାରୁ ସାରି ଦେଉଛନ୍ତି ସକାଳର ପୂଜା, ତେବେ ବହୁତ ଉତ୍ତମ ହୋଇଥାଏ। ଘରକୁ ଯଦି କେହି ଭୋକିଲା ଲୋକ ଆସନ୍ତି କିମ୍ବା ବ୍ରାହ୍ମଣ ହୁଅନ୍ତୁ କି ସାଧୁସନ୍ଥ ଯିଏ ବି ଆପଣଙ୍କ ଘରକୁ ଆସୁଛନ୍ତି, ତାଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ ନିଜ ସକ୍ଷମ ଅନୁଯାୟୀ ପେଟ ପୂରା ସାତ୍ତ୍ୱିକ ଭୋଜନ ଦେବା ଉଚିତ। କାହିଁକି ନା ଏହି ମାସରେ ଯେତେ ଆପଣ ଦାନ ଦକ୍ଷିଣା କରିପାରିବେ କିମ୍ବା ସାଧୁସନ୍ଥମାନଙ୍କୁ, ବ୍ରାହ୍ମଣ ହୁଅନ୍ତୁ ଯିଏ ବି ହୁଅନ୍ତୁ, ତାଙ୍କୁ କେବେ ବି ଖାଲି ହାତରେ କେବେ ବି ଫେରେଇବେ ନାହିଁ। ତାଙ୍କୁ ଭୋଜନ ହେଉ କିମ୍ବା ଦାନ ଦକ୍ଷିଣା ଯାହା ବି ଦିଅନ୍ତୁ, ଯଦି ଏଇ ମାସରେ କରନ୍ତି ତେବେ ଆପଣଙ୍କର ପୁଣ୍ୟର ଫଳ 2 ଗୁଣା ହୋଇଯାଇଥାଏ। ନେକ୍ସଟ, କାର୍ତ୍ତିକ ମାସରେ ତୁଳସୀ ଚଉରା ମୂଳରେ ମୁରୁଜ ପକାଯାଏ। ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ସଧବା ନାରୀମାନଙ୍କ ପାଇଁ ଶଙ୍ଖା, ଚୁଡ଼ି, ସିନ୍ଦୁର, କାନଫୁଲ, ଆଇନା, ରାଧାକୃଷ୍ଣ, ତୁଳସୀ ଚଉରା, ସ୍ୱର୍ଗକୁ ସିଡ଼ି, ବଗ ବଗୁଲି, ଶଙ୍ଖ ଚକ୍ର, ଗଦା ପଦ୍ମ ଇତ୍ୟାଦି। ନେକ୍ସଟ, ହଁ ମନେ ରଖନ୍ତୁ, ଏହି କାର୍ତ୍ତିକ ମାସ 30 ଦିନରେ ଗାଈକୁ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଖାଇବାକୁ ଦିଅନ୍ତୁ। ଛୋଟ ପିଲାମାନଙ୍କୁ ମାରନ୍ତୁ ନାହିଁ। ଚେଷ୍ଟା କରିବେ, ଛୋଟ ପିଲାମାନେ ତ ସେମାନେ ଅଜ୍ଞାନୀ, ସେମାନେ ନିହାତି ଦୁଷ୍ଟ ହେବେ ଏବଂ ଅମାନିଆ ବି ହେବେ। ତେଣୁ ଏହି ମାସରେ ଚେଷ୍ଟା କରିବେ ତାଙ୍କୁ ବୁଝେଇବା ପାଇଁ, କିନ୍ତୁ ପିଲାମାନଙ୍କୁ ବାଡ଼େଇବେ ନାହିଁ। ନେକ୍ସଟ, କାର୍ତ୍ତିକ ପୂର୍ଣ୍ଣିମା ଦିନ ବୋଇତ ବନ୍ଦାଣ ହୋଇଥାଏ। ବୋଇତ କଦଳୀ ପଟୁଆରେ ତିଆରି ହୋଇଥାଏ। ବୋଇତରେ ପାନ, ଗୁଆ, ଦୀପ, ଫୁଲ, ଭୋଗ ଇତ୍ୟାଦି ରଖି ନଦୀ କିମ୍ବା ପୁଷ୍କରିଣୀରେ ବୋଇତକୁ ବନ୍ଦାଣ କରାଯାଏ। ଆପଣମାନେ ତ ଜାଣିଥିବେ, ଏହା ସହରରେ ଏହି କାର୍ତ୍ତିକ ପୂର୍ଣ୍ଣିମା ମଧ୍ୟ ପାଳନ କରିପାରିବେ। ଯାହା ବି ଆପଣଙ୍କ ସହରରେ ନଦୀ ଥାଉ କି ପୁଷ୍କରିଣୀ ଯାହା ବି ଥାଉ, ସେଇଥିରେ ବି ଆପଣ ଭସେଇ ଆପଣଙ୍କର କାର୍ତ୍ତିକ ମାସର ବ୍ରତଟି ପୂରଣ କରିପାରିବେ, ପୂଜା କିମ୍ବା କରିପାରିବେ। ନହେଲେ ଯେଉଁମାନେ ଗାଁରେ ମଧ୍ୟ ରହୁଛନ୍ତି, ତାହା ମଧ୍ୟ ଯଦି ଆପଣ, ଆଜିକାଲି ତ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଡଙ୍ଗା ମିଳିଲାଣି ବଜାର ଏବଂ ମାର୍କେଟରେ, ଆପଣ ଯଦି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ କଦଳୀ ପଟୁଆର ଡଙ୍ଗା ତିଆରି ହୋଇପାରୁଛି, ତେବେ ଆପଣ ସେ ମାର୍କେଟ ଡଙ୍ଗା ଅପେକ୍ଷା କଦଳୀ ପଟୁଆରେ ଡଙ୍ଗା ତିଆରି କରି ନଦୀରେ ଭସେଇଲେ ଆପଣଙ୍କୁ ମଧ୍ୟ ବହୁତ ପୁଣ୍ୟଫଳ ମିଳିବ। ନେକ୍ସଟ, ବୋଇତ ବନ୍ଦାଣ ସରିବା ପରେ ମନ୍ଦିରକୁ ସମସ୍ତେ ଠାକୁରଙ୍କର ଦର୍ଶନ କରିବା ପାଇଁ ଯାଇଥାନ୍ତି। ସାଙ୍ଗମାନେ, ଭିଡ଼ିଓ ଭଲ ଲାଗିଥିଲେ ଲାଇକ୍, ସେୟାର କରନ୍ତୁ ଏବଂ କମେଣ୍ଟରେ ଜୟ ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣ ଲେଖିଦିଅନ୍ତୁ। ଏବଂ କେଉଁମାନେ ଏହି କାର୍ତ୍ତିକ ମାସରେ ପଞ୍ଚୁକ କରନ୍ତି, କମେଣ୍ଟରେ ମୋତେ ନିଶ୍ଚିତ ଜଣାନ୍ତୁ। ରହୁଛି। ଜୟ ମା ବୃନ୍ଦାବତୀ।